फिर एमे फूक, एमे, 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 पूरा बंद होना चाहिए ना। ये पड़ा, ये पड़ा, मुंह से पूरा बंद होना चाहिए। पड़ा। नहीं, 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 नहीं। मार के देख तो लो। जय जोहार संगवारी हो, आप मन ला ले चलथों हमर छत्तीसगढ़ के एक मैनपाट के कुछ ऐसे इलाका, विश्वास करना संभव नहीं है। अद्भुत, आश्चर्यजनक अउ अविश्वसनीय जगह है, जहाँ पानी ह ढलान से ऊपर की ओर चढ़थे अउ ऐसे जगह है, जहाँ जमीन ह हिलथे। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहू अउ वीडियो अच्छा लगही तो वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी ला दबा दू। चलो तो संगवारी हो, वीडियो ला कंटिन्यू करथन। ऐसा लगता है इसमें फूकने से शंख की आवाज आता है। चलो फूक के दिखाइए जरा। फूका तो वीडियो बना, फूकन दे न पहले, फूका का। एकर अंदर पानी है। बता दो ना, पानी ऊपर में ना सिर्फ मारे है ऐसे। हाँ, चल। वो अभी सेम डोंगा जैसे। 10-11 बजे ही यहाँ बाबा। फूक के देख ना। चल, फूक के दिखा। फूकथे तहाने करा, ओकर बाद 10-20 कोई सब देथे ओला। ले फूक दे, पहुंच लेबो हम। ओ, छेदा नहीं बंदा है ना? पानी खावे भैया, या हाथ बे धरे हो। बटन बटन धोए बा, हाँ, मुंह धोए बा। चल फूक तो। ओकर वीडियो बना, फूकी तहन। चल फूक गा। चल, चल फूक ना। लेने का। सब फिर आ गए ना। तुम जग दे। हवा बाहर हो जाते। अरे, छट्टा हो गए, कत्ते दांत हगा। डाल बाहर हो जाते। ले फूको एक जन। दम से। शंख जैसे आवाज निकाली, अच्छा फूका ही। गज्जू, गज्जू, गज्जू। चल तो गज्जू, गज्जू, गज्जू। चल तो शंख की आवाज। काम में देरी मत कर, चल, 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 चल। ले ना, चुप कर। ये साफ है ना, ये साफ है। कुछ नहीं है, चल। पूरा बंद होना चाहिए। पानी भरा के, पानी भराए के वजह से नहीं आवाज आए। पानी पानी की वजह से नहीं। पानी ज्यादा हो गया ना पानी। उहिच में है वो। उहिच में मिले हुए। एक ठक ला बंद करथे, चल। एला मुंह तो। हाँ, चल, चल, अब बाजी देखबे। अब फूक भला। वो तो हवा पानी रहन निकल गई जी। पानी ह ज्यादा भरा गया। पार्ट में देखिए, हमारा उल्टा पारी पहुंच गए हैं अभी गाइस लोग, इतना इतना टूरिस्ट। एक ले समझ आए। हाँ भैया, आइए, आइए, आइए और आगे आइए, मैनपाट का मजा लीजिए। हाँ, सब आइए, आइए, इधर आइए, घूमिए, फ्रेश उरेश होके आइए। इतना चढ़ाव में पानी चढ़ रहा है, इधर देखिएगा। पीछे और चले जाते हैं। देख सकथो संगवारी हो, जगह ले साफ दिखाई देत हे कि पानी ढलान से ऊपर की ओर चढ़त हे। उधर ऊपर है, इधर नीचे। नीचे से ऊपर पानी जा रहा है। आओ साहू। आ रहा है, आ रहा है। ढलान से ऊपर। ये क्षेत्र दलदली क्षेत्र है, देखिएगा। चलो कूद के दिखाइए जरा। चलो कूद के दिखाइए, चलो चलो, पांच लोग कूदिए, इधर इधर इधर। देखो जमीन हिल रहा है। पानी के हे, अरे गए हे, अंदर में पानी बहत ना। ये पानी के एरिया हरे ना जी, ओकरे वजह से यहाँ पानी च हे। देखा, देखो, एक बार कूद के दिखाइए। ये देखो कैसा हिल रहा है जमीन। एक साथ कूदिएगा। जमीन ला खींच, जमीन ला। हाँ, जमीन ला खींच। आदमी ला मत खींच, जमीन ला खींच। कैसे? ले, ले चले कहाँ अपना एक अलग। स्प्रिंग नहीं जी, पानी के बहाव हेबे ना हमेशा अंदर में। हाँ, पानी के बहाव हेबे यहाँ अंदर में। दलदली है। हाँ, हाँ, जमीन ऊपर में। हाँ, बहाव है, हाँ। त संगवारी हो, हमन पहुंच गेन रायगढ़ बाबा सत्यनारायण के दर्शन करे बर। हमन वहां पहुंचेन त लगभग शाम के 7 बजत रहिस हे, अउ कुछ लोगन के बताए अनुसार बाबा सत्यनारायण 16 फरवरी सन 1998 में स्कूल जाए बर निकले रहिस हे कथे। तब वहां से 18 किलोमीटर दूर कोसमनारा गांव में जाके पत्थर ला शिवलिंग बना के वहां तप कर बैठ गे। तब से संगवारी हो, ये बाबा सत्यनारायण ला जाने जाथे। अउ आप मन ला जाना भी रही त रात्रि में 1 बजे से लगभग 4 बजे तक के एकर समय हे। अउ गर्मी रहे चाहे बरसात, वहीं बैठे रहथे। अउ रात में लगभग समय 1 बजे से 4 बजे तक हे, अगर दर्शन करना रही त। चलो तो संगवारी हो, वीडियो में यहीं तक रहिस हे। अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू। अउ मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।